एंटरटेनमेंट को रिकॉर्डिंग बाय मुरारी फिल्म्स काटी मुजफ्फरपुर। हरियाणा से दरभंगा लैली बापूजी बीमार हो 1200 किलोमीटर साइकिल से बिहार हो के बेटिए बन गईली श्रवण कुमार हो कि ज्योति बन गईली श्रवण कुमार हो श्रवण कुमार हो कुमार हो कि ज्योति बन गईली कि ज्योति बन गईली श्रवण कुमार हो श्रवण कुमार हो कहेला लोगवा बेटिया भागिनी तनम रे लोग बारा हो रहे खराब तबीयत हटी ताके बेटिए बनल सहारा हो देता बधाई करा सारा बिहार हो देता बधाई करा सारा बिहार हो कि बेटिए बन गईली श्रवण कुमार हो कि ज्योति बन गईली श्रवण कुमार हो। आप सुन रहे हैं हर्षराज एंटरटेनमेंट को कि ज्योति बन गईली कि ज्योति बन गईली श्रवण कुमार हो श्रवण कुमार हो दिल्ली नमवा हदसवा के ऊंचा बेटी एगो गरीब के हाँ दिल्ली नमवा हदसवा के ऊंचा बेटी एगो गरीब के कहता मुरारी उना मनली हार हो कहता मुरारी उना मनली हार हो कि बेटिए बन गईली श्रवण कुमार हो कि ज्योति बन गईली श्रवण कुमार हो 1200 किलोमीटर साइकिल से बिहार हो कि बेटिए बन गईली श्रवण कुमार।